हेलो गाइस, তোদের কিরকম है? মই सोचे सबे সদের ভালে আহি আর তোদেরকে स्वागत है फिर से আরো ঝাকাস यूट्यूब चैनल में। तो মই आज बात करब एक এরকম सिंगर के बारे में, जोनटा सिंगर निकी इंडिया के सिंगर, जो निकी ओल्ड में ওকে কে নাই চিনা है, সবে ওকে চিনে। কিন্তু আজ উ এসান একটা কাম করলাক, উ আজ একদম এরকম একটা কাম করলে কি আসাম में भी ওকে বহুত মানে প্যার দেবেন। সাপোর্ট করেন। আর উ সিঙ্গারটা আজি ফাইনালি हमनी के देखे, हमদের सोशल मीडिया में देखले से और हमদের देखे पाविल, हमनी के आसाम भी आई चुकले है और आसाम में स्टेज प्रोग्राम भी कर ले और बहुत ভাল लगले वहाँ के देख के और पाई के, लोग पाई के भी। तो के मान उ सिंगर के बारे में जाना था, মই কোনটা सिंगर के बोले चाहती, তোদের তো সবে জানলাই के जान और मन में অলপ অলপ লাগলে के जान মই কোন सिंगर के बारे में बोले चाहती। और उ सिंगरटा ओल्ड के सिंगरटा के नाम लगे अरिजीत सिंह। अरिजीत सिंह आज हमनी के गुवाहाटी में आई के इतना भल से परफॉर्मेंस कर के गेला। तो के मन देखला और के मन नहीं देखला, मोर तो बहुत इंटरटेनमेंट भी होली, बहुत मजा भी आले और गान गिला सुन के और बहुत भल लगले मोके। और सिंगर देख, ओल्ड के सिंगर हम देख हमদের गुवाहाटी आसाम में आई के गेले तो कितना प्राउड फील, कितना गौरव के बात लगे। तो তোদের भी के लोग पाला, के नहीं पाला वो सिंगर के और जोनटा नाকি वो सिंगर के देखे जाए रहा ना नहीं जाए रहा, मैं तो बहुत खुश है, मैं तो जाए रही देखे। यार क्लिपটা मैं অলপটা তোদেরকে দেখাই দেবো। साथ में हमদের के जनप्रिय यूट्यूबर बी बॉय भी हुआ जाए रहे देखे के लिए। की बोल के भाबा था, बी बॉय भी जाए रहे। তোদের তো জানালে एंटरटेनमेंट ब्लॉगर में बॉय बोल के জানাল বার यूट्यूब चैनल के नाम, কিন্তু उ भी जाए रहे, उहा के भी काफी मजा लागले बोले देही। আরো একদম কি বলবো, আর এখন के समय में যদি ওরকম ওরকম सिंगर गिला যদি हमদের आसाम में आथेन तो बहुत गौरव के बात लगे। ओल्ड की सिंगर तो हमদের भी दले বলে ওর গান গিলাকে সাপোর্ট করবই, গান গিলাকে বহুত বহুত আরো দেখবই, ভাইরাল করবই। তো এরকমই আমাদের भी আসামটাও ডেভেলপ হবে। তো সব মনকে।